तब का भाई लोग का हाल बा? कही लो हाल चाल अपन सुनाई लो। हमनी के तो ठीक है चलता। हाँ रउआ सपोर्ट बढ़िया बा। अब जात रहनी सतनी है ना गोपालगंज। एगो अर्जेंट काम से। हाँ तो गनी से तो रास्तवा में दू भाई अपने में बोला चाली करत रहे हैं। बड़ी प्रयास करनी सकी जे केहू मामला सलट जाओ। अब हमनी के देखनी है कि जी तो बोला चाली करते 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 बेचारा झगड़ा कलिए से कलिए सो हाँ तो ना बर्दाश्त भइलो। अब तो हमनियों के जरूरी रहा से लेकिन फिर भी जरूरी में रुक गई से आ रुक के बुझी के हमारे दोनों गोड़ा दोनों भाई के लगनी से समझावे समझावत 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 केहू के घंटन लाग गई हमनी के समझावे में। 1 घंटा से तन फाजिले हो गई। हाँ आइया हमनियों के अर्जेंट रहल से गई जरूरी रहल हो। हाँ अब दोनों गोड़ा केहू में हम देखिए 1 घंटा समझौनी है दोनों भाई के तब जाके हम देखिए दोनों भाई में बुझी की मार भइल चालू भइल समझावल। हाँ जब मार चालू हो गई तब हमनी के उंगा से हम देखिए जे बढ़नी है तो रोखरी बिगड़ गइल ह। तो हमनी कहनी से कि रे जल्दी निकल चल ना तो कहीं हमनी पे भिड़ले से ना तो अगर से के बात था लाग गई तो हो सकता है कि अपन झगड़ा छोड़ के आई हमनी पर मत भीड़ जा सो। अब एक के चलते हमनी के जब मार चालू हो गई तब हमनी के उनका से हम देखिए बढ़नी है सर ऐसे कि जे यही में कुछ झगड़ा अपनों की होला झगड़ा एह बेरा के हमनी के समझावला के हिसाब से छोड़ावला के हिसाब से एंग लागल हो कि अगर दू भाई झगड़ा करत होखे हाँ तो शायद अगर छोड़ दिया हो तो जल्दी सलट जाई। आ दूगो आदमी जो में समझावे वाले मिल जाओ नु तो झगड़ा होके रहे ना तो बुझिए कि जो में एकदम मार मार भई के बा। ऐसे कि अपने के झगड़ा यही ना होला जैसे ही दू आदमी बात चाती करत रही कुछ हमर देखिए एने ओने करत रही त दू आदमी समझावे वाला चल जाई ए पलवा छोड़ अब उहे में ना हमर देखिए समझा दी कि जो ओकरा में मार बुझे के निश्चित बा आ यही में अपनों की हमर देखिए झगड़ा होला वही में हमनियों के बुझी कि बड़ा मेहनत लागल हो तो उ दोनों भाई के समझौनी से तब जाके हमर देखिए जे मार भइल तो ये बात पता नहीं सक हमर देखिए जे ध्यान रहे कि जो समझावे वाला आवे तो मने कितना निमन समझावता यही बात पर बुझी ध्यान रहे तब तो बात ठीक ठाक बा। अगर आपस में होता तो कि वो तीसरा ही था समझावे खातिर ते चीज पर ध्यान देला काम बा। जैसे कि वो समझावता तो मार कहे चालू हो जाता साला समझ में नहीं खेला। जब जब तले के समझावे वाला नहीं कर तो खाली बोले चालू होता और जब तीसरा आदमी आवता तो मारे चालू हो जाता सब। अब बताइए कितना निमन समझावता आ वो आदमी तो बतियाव चतियावत में गरम रहते बा समझावे वाला जा है ना हिसाब किताब लगा देता समझावे में कि सीधा मार चालू हो जाता है। तो ये चीज पर ज्यादा ध्यान देला काम बा। माना तो इना की हई नौका गानवन खानी जो है मन करे तो है बजा देला काम बा। मोर चढ़ल जवानी ए सैया बूंद बूंद के तोर सहता। बाप रे गाना बा साला जोहने देखो तोने ऑर्केस्ट्रा में बरसता।